प्रिय शागिर्दों, हरी दिलगीर जो गज़ल पाण करे रहियासीं, जेका अदबी गुलदस्ते में तव्हांजे गज़ल रखियल आहे। त इन गज़ल में ॿुधायो आहे हरी दिलगीर त सिंधी शाइरीअ में गज़ल जेका आहे काफ़ी लोकप्रिय रहियो आहे। दिलगीर पिणु अनेक गज़ल लिखिया आहिनि, घणेई लिखिया आहिनि गज़ल। इन्हीअ में रुॻो फ़ारसी तशबीहूं न आहिनि, पर उन्हनि में आहे पंहिंजे मिटीअ जी ख़ासि महक, माना पंहिंजे मिटी पंहिंजे देश जी ख़ासि महक, उन जी ख़ुशबू। इन जो सुहिणो मिसाल हिते ॾिजे थो। जेके कल्ह पाण 2 पॉइंटूं कयूंसीं उहे हीअ हुयूं त मुंहिंजी ख़ामोशी बणी बांसुरी अॼु ॻाए थी। मुंहिंजी जेका ख़ामोशी आहे, ख़ामोश रहियल बांसुरी आहे, उहा अॼु ॻाए रही आहे। मुंहिंजी दिलड़ी मुंहिंजे अखियुनि मां लिया पाए थी। मुंहिंजी दिलि जेका आहे उहा मुंहिंजे अखियुनि मां लिया पाए रही आहे, झांके रही आहे। आरज़ू मुंहिंजी मूंखे अर्श ते पहुचाए थी। मुंहिंजी आरज़ू, मुंहिंजी उमेद जेका आहे उहा मूंखे आसमान ताईं पहुचाए थी। इंडलठ मिसल कढी रंग सां लहराए थी। सतरंगी इंडलठ वांगुरु उहा लहराए रही आहे। दिलि जे तहखाने खे हिकु आस ई चिमकाए थी। मुंहिंजे दिलि जे अंदरि जेको तहखानो आहे, जेके ऊंदहा आहिनि तह, उन्हनि खे उहा ई चमकाए थी। मुंहिंजी आरज़ू, मुंहिंजी उमेद, मुंहिंजी आशा जेका आहे उहा चमकाए थी। हिकु कली सारे गुलशन खे महकाए थी। हिकु कली जेका आहे उहा अगरि हिकु गुलशन बाग़ में खिले थी त उहो धीरे धीरे गुल बणिजे थी ऐं सारे गुलशन खे महकाए छॾे थी, पंहिंजी ख़ुशबूअ सां, पंहिंजे सुगंध सां फैलाए छॾे थी। गुर्ज आज़ाद पखीअड़े खे पई चोगे जी। आज़ाद जेको पखी उॾामी रहियो आहे उनखे चोगे खाइण जी घुर्ज पई त हू अर्श ते उॾामी रहियो हो। अर्श ते खेसि उॾामण खां अटकाए थी। अर्श ते खेसि उॾामण खां अटकाए थी, माना हू अर्श खां किरी अची करे हेठि उहो चोगो खाए थो, उहो दाणो चुगे थो। बाज़े तारनि में पसां बाज़े गुलनि झरननि में, बाज़े तारनि में पसां बाज़े गुलनि झरननि में, मुंहिंजी मंज़िली मूंखे राह खां भिटकाए थी। कॾहिं मां उन खे तारनि में थो ॾिसां त कॾहिं गुलनि में, त कॾहिं पाणीअ जे वहंदड़ झरननि में। मुंहिंजी मंज़िली मूंखे जेका मुंहिंजी मंज़िल ते पहुचणो आहे, मूंखे राह खां भटकाए थी। मूंखे सम्झ में कान थो अचे त मां तारनि वटि वञा, तारनि जी ख़ूबसूरती ॾिसां, या गुलनि जी, या झरननि जी। मूंखे हिकु मंज़िल तय करण में तमामु घणी देरि लॻे थी। पोइ आहे अॻिते त चोज मां हीर थधी ज़ख़्म चुमी गुल गुल जा, ॼण फटियल दिलि खे मिठे प्यार सां फतकाए थी। चोज सां हीर थधी, माना तमामु ख़ुशीअ सां जेका आहे, थधी हीर जेका आहे, चोज माना नाज़ नखरे सां थधी थधी हवा जेका आहे गुल गुल खे चुमे थी। ॼण फटियल दिलि खे मिठे प्यार, जॾहिं जेका फटियल दिलि आहे उनखे जेका आहे फटियल दिलि खे मिठे प्यार सां धीरे धीरे जीअं मुठी छुरी न वठंदी आहे, तीअं उनखे फतकाए थी उनजे पंहिंजे प्यार सां। चंड ककरनि में जीअं कुंवार नई घूंघट में, केॾो न सुठो इनखे तशबीह ॾिनी अथई त ककरनि में जॾहिं चंड हूंदो आहे ईअं लॻंदो आहे ॼण नई कुंवार जेका आहे उहा पंहिंजे घूंघट में, पंहिंजे पर्दे में लिकियल आहे। पाण ई मुश्के थी ऐं पाण ई शर्माए थी, ॼण ईअं थो लॻे त पाण ई उहा खिली रही आहे, पाण ई मुस्कुराए रही आहे, पाण ई शर्माए रही आहे। जे सरव साड़े छॾियो दिलि जे चमन खे दिलगीर, रुत बसंती थी अचे हीर परियां ॻाए थी। केतिरो सुठो ॾिनल आहे ही पहिरां त जे सरव साड़े छॾियो, जेकॾहिं सरव जी मुंद अचे थी, सियारे जी मुंद अचे थी, मौसम अचे थो, उहो दिलि खे साड़े थो। चमन जा जेके गुल आहिनि उहे पतझड़ में बदिलजी वञनि था। हिकु हिबु पतो बाग़ में गुलशन में कीन थो रहे, तॾहिं वरी छा थो थिए, जॾहिं रुत बसंती अचे थी, सुठी थधी थधी हीर लॻे थी त नवां पता गुलशन में पैदा थियनि था ऐं उहो जेको नज़ारो आहे उहो दिलि खे तमामु वणे थो। त चवण जो मतिलबु इहो आहे त अगरि मतिलबु त कोई सुख आहे त उनजे पुठियां दुख आहे त उनजे पुठियां सुख, को सुठो नज़ारो आहे त उनजे पुठियां को बुरो आहे, त मतिलबु उहो वक़्तु ई आहे। त वक़्तु जॾहिं उहो हुनजो सरव जी मुंद जो पूरो थो थिए या उहो वक़्तु असांजो ख़तमु थो थिए त सुख पुठियां दुख, दुख पुठियां सुख आहे ई आहे। आहिनि ई ॿ ॻाल्हियूं
या अखर या ॿूरी या टेल या मतिलबु ॿूरी या अखर अहिड़ी तरह सां छा आहे या ख़ुशी या गम ज़िंदगीअ में इहे ॿ ॻाल्हियूं त आहिनि ई आहिनि। त हरी दिलगीर हिन कविता में हिन गज़ल में इहो ई असांखे मैसेज ॾिए थो त हर वक़्त में असांजो सुभाउ जेको आहे उहो हिकु तरीक़ो हिकु सारीको रखिणो आहे। ग़म में ग़मगीन न थियणो आहे, ख़ुशीअ में ख़ुशि न थियणो आहे, पर हिकु जहिड़ो रहणो आहे। असांजी मंज़िल जेका आहे उहा तइ हुअणु खपे। उनजो जेको असांजो संकल्प आहे, असांजो जेको उद्देश्य आहे उहो दृढ़ हुअणु घुरिजे त असांखे हिते पहुचणो आहे। असांखे भटकणु न घुरिजे, हिते हुते असांजे मन जेको आहे उनखे विचलित न करणु खपे, पर हिकु ई उद्देश्य ते अटल रही करे कामयाबु रहणु घुरिजे। इहा ई असांजी कामयाबी जी सफलता जी जेका आहे उहा निशानी आहे। हिन में एक्सरसाइज़ में ॾिसो क्वेश्चन्स त चूंड लफ़्ज़नि जी माना में ॾिनल अथव आरज़ू माना इच्छा, अर्श माना आकाश, तहखानो माना तलघर या तहखानो, ऐं चोगो माना पखीअ जो खाधो, बाज़े माना कॾहिं, पसण माना ॾिसणु, चोज़ माना नाज़ नखरे सां, सरव माना पतझड़ जी मुंद, चमन माना बाग़। हिन में ॿिया बि अखर आहिनि विच विच में मां तव्हांखे ॿुधाया आहिनि, न अचनि त तव्हां पुछी सघो थियूं। अभ्यास जा सुवाल आहिनि त हेठियां हवाला ॾियो, त हवाले खां जेके हिन एक्सरसाइज़ में ॾिनल आहिनि इन खां सवाइ बि तव्हांजा हवाला अची सघनि था। हिन में जेके एक्सरसाइज़ में आहिनि उहे आहिनि दिलि जे तहखाने खे हिकु आसे चिमकाए थी, हिकु कली सारे गुलशन खे महकाए थी। इहो तव्हां नोट्स जे रूप में कापीअ में लिखंदियूं हलो ऐं उहे नोट्स तव्हां लिखंदियूं त तव्हांजे लिखण जी बि प्रैक्टिस थींदी ऐं तव्हांखे यादि करण में बि सवलाई थींदी। ॿियो आहे चंड ककरनि में जीअं कुंवार नई घूंघट में पाण ई मुश्के थी ऐं पाण ई शर्माए थी। इहे ॿ जेके आहिनि हवाला तव्हां पंहिंजे नोट डाउन कजो ऐं पंहिंजे उन में नोटबुक में लिखी करे प्रैक्टिस कजो। पोइ आहे हिन में सुवाल, शाइर आरज़ूअ जी मुशाबत कंहिंसां कई आहे, कहिड़ी ॻाल्हि पखीअ खे उच आकाश मां उॾामणु। इहे सभु हिन में बैत मां ई तव्हांखे जवाब मिलंदा ऐं तव्हां एक्सरसाइज़ प्रैक्टिस घर में कंदा रहिजो इन्हनि जे जवाब ॾियण जी। पोइ आहे शाइर मूजिबि कहिड़ी रीति मंज़िल ई राह खां भिटकाए थी, निराशा जी हालत में बि आशा जा भाव छो था जागनि। शाइर कंहिंसां मुशाबत कई आहे, सही जोड़ा ठाहियो। जीअं हिन में ख़ामोशीअ खे कंहिंसां भेटियो अथई, ख़ामोशी, आरज़ू, आस, चंड ऐं ककर। त आरज़ू माना हिन में अथव आरज़ू माना हिन में तव्हां जेका एक्सरसाइज़ कजो सही भेट लिखी करे यादि कजो। ज़िद आहिनि ख़ामोशी, अर्श, आस, सरव। हिन गज़ल जो सार जेको आहे पंहिंजनि लफ़्ज़नि में तव्हांखे उत्तर ॾियणो पवंदो। त ही जेके आहिनि एक्सरसाइज़ जा क्वेश्चन तव्हां कंदो। हिन में बाक़ी जेका आहे तव्हांजी हिकु कविता रहिजी वई। हींअर सुभाणे खां वठी करे असांजूं जेके आहिनि विंटर ब्रेक थींदियूं, इन करे तव्हां घर में यादि कंदियूं रहिजो। जीअं ई जनवरी नओं साल अचे त तव्हां पंहिंजा नोटबुक खणी करे अची करे मूंखां चैक कराइजो। फ़िलहालु एतिरो ई। ऐं हिन में बाक़ी हिकु ही सॼो किताबु तव्हांजो लॻभॻि थी वियो अथव। अॻियां जेके आहिनि जेके मज़मून रहिया आहिनि ॿी इकाईअ में उहे घर में प्रैक्टिस करे पढ़िजो। ऐं हिन जो जेको सेकेंड पेपर आहे फस्ट ईयर जो, जीअं ट्रांसलेशन ईंदी उन में ऐं उन में जेके एसे लेटर इहो बि तव्हां पंहिंजो पाण ई घर में प्रैक्टिस कंदी करे अचिजो। ऐं नए साल में वरी पाण नवां इहे जेके आहिनि सेकेंड पेपर ऐं हिन में जेके कुझु पाठ रहियल आहिनि मज़मून रहियल आहिनि उन्हनि जो यादि उन्हनि जो अभ्यास कंदासीं। अॼु बसि एतिरो ई।